लइका अयोध्यापुरी चले लग गे, साधु मन के संगत लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल जानबे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जान। तब एक दिन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल साधु सर रबे, त एक ठन गोठ ल जानबे हो। भोजन परसे, साधु मन ल भोजन परसत रहा। अउ परसन तब साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम रस ले आओ। राम रस कथे, हम आमा रस कथे ते जानते नहीं, राम रस का हे? नी जानन तब पूछन महात्मा मन, काला राम रस कथे महाराज? कथे नमक ला राम रस कथे बेटा। लवण बिना बहु व्यंजन जैसे, सबो मटेरियल डालथे सब्जी में, अउ नमक झन डाल। समझ आई? खाए सकते? अउ कहीं के मत डार, अब नमक ला डाल दे, वो तुम चल जाई तोर काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम रस कथे नमक ला साधु मन। हाँ। नरेश कुमार वर्मा चंदैनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे। महेश कुमार, आप तो मत बता, महेश कुमार वर्मा चंदैनी से 50 रुपया, अउ बृजलाल वर्मा, अउ तुमन दोनों जने, अच्छा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बृजलाल वर्मा चंदैनी वाले मन, हाँ, द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल, है नी? अब वो राम रस ला लाना तब, अब लंका ले आओ कहा, त हमन कहाँ लंका जाबो दादा? लंका काला कथे? मिर्चा लंका कथे साधु मन, जलाए काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे लग गे। 12 साल होइस तब कहे लग गे मन, हाँ बेटा, अब तोर जनेऊ संस्कार करबो जी, तोर मुंडन संस्कार करबो, नाव बदलबो। त मोर नाव बने नाव हे का? राम बोला, अरे छठी नाम हे रे, साधु बनबे त नाव बदले लागथे, प्रभाव उंच रही लेकिन नाम अलग रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त का नाव रखहूं महाराज? कथे सुना, है नी? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। क्या लागत है? ऐसे कर दे। अब तो ठंडा च नहीं हे, पहिली कम ठंडा रहय गा। ये पई जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक टपकत हे चाहा के पानी, अतेक बाट नहीं पूरे अउ डार दे पानी। सिरज के दूसरा घर चाहा पिए जाय, पहिली अंगेठा चले त, हमन नान नान रहन त डोकरा मन अंगेठा बारे, घरो घर अंगेठा। अउ सिरज के दूसरा घर चाहा पिए जाते। कहाँ जी? हाँ, आ ना, आ ना, तोर आदत रद्दी के लग जाना। अउ का चाहा पिए जाना थे दई। अउ पानी डाल दे रे, शक्कर वक्कर झन डार कर। डुबुक डुबुक टपकत हे चाहा के पानी, अतेक बाट नहीं पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी। पहिली अब्बड़ वो चट, पहिली कहाँ बरोबर अस। वइसे चांटन, अउ चट, अउ चांटन, अउ चट। अउ अइसे अइसे क्रीम निकल गे, वो क्रीम ला चुपर दे, रात भर ठंडा में परे रह, कहीं नहीं होता। ताजा, है नी? डुबुक डुबुक टपकत हे चाहा के पानी, अतेक बाट नहीं पूरे अउ डार दे पानी। शक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ गोरसी। तरी धार गोरसी लगाय पहिली डोकरी मन, दोलगा खटिया, दोलगा, दोलगा वाला खटिया, गोदरी अउ कथरी। हाँ, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी। अउ तरी धार गोरसी लगा दे, रात भर सूत, एती कलत में बीचे में, एती कलत में बीचे में, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। अउ दोलगा खटिया में काला होते जाय, अउ तमने वाला खटिया में कतका जुवान बाउंड्री से बाहर होगे, ठिकाना नहीं पड़ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाती नतरा मन ल सुताय पहिली डोकरी मन। तागा, एक झन नाती पोटार के सुते रहे, एक झन नाती रोय। मैं कथे कथे नहीं सुतत, जो कहा जगह नहीं होते। चल, चल, अइसे कहे। कांचा हो जाय त सुखा जाय। अउ लइका थोरे उठही हो, तरी धार गोरसी लगे रहा, आंच में सुखा जाय। तागा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब्बड़ डोकरी डाकरी मन पहिली कातिक नहाय, अब तो कातिक नहवइया नइ मिले भई। हम खुद नहाय हन। एक महीना नहान कातिक भर, ये दे 2-4 दिन, 15 तारीख के कातिक पुन्नी। अब तो पांच बिखल नइ नहाय, 5 दिन नइ नहाय, चली दी पानी छींच के आ जाय। ये नहाना नहीं। कइसे? कम पुण्य हे, नानमुन पुण्य हे, कातिक मास में स्नान करना। 3 बजे रात में उठन तो ओतकी जुवार दौड़न पल्ला, अउ एक पल्ला दौड़े गरम जाय गा। चलो कातिक नहाय, पहिली डोकरी ढाकरी मन घलोक जाय गा कातिक नहाय। गोदरी कथरी लो, उधारी कहाँ सूटर उटर हो, कंबल अम्बल कहीं नहीं, गोदरी कथरी लोढ़े जाय, अधिया थन ते नहा लेथन दई। लइका मन का हमर जझरंग ले कूदन, गरम गरम पानी रहा। हे नी, भाप उड़त हे, जझरंग ले कूद के निकलन अउ शिव जी पार्थिव शिवलिंग बनान अउ आरती करन हमन। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन आरती करन। अब डोकरी मन पूरे हो कांप जाय गा, हो हो करत करत निकले। अब ये मन आरती करे, त ये मन कहाँ हर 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 वाले। चलो रे, डोकरी दाई मन आरती करत सुनबो कहिके, ये मन शुरू करे डोकरी मन। तुलसी के चांवरा में सालिगराम का फल हो सालिगराम, अइसे करके चपक दे। हमन कहा, आठल काबर चपक देथव? का करबे बेटा, दांत अउ बइठ जाथे गा। फेर गाय डोकरी मन, तुलसी के चांवरा में सालिगराम का फल हो सालिगराम, कहि कुहा के मिटाय अब्बड़ दे लेती हे डोकरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम अब 5 दिन ला तो नहाव, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 तारीख के अब पूर्णिमा। हाँ, ये मन खेदो। काका पूरा ये मन पूजा की करत हे। गोबर चोपता मन। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे सरपंच गणेश मेश्राम जी चंदेनी के, हाँ, सब परिवार को तरफ से 500 रुपये द्रव्य दान, यहू अपन सुरक्षा बना दारी। हे नी? हाँ, सरपंच महोदय जी, गणेश मेश्राम जी चंदेनी, हाँ, समस्त परिवार की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवकरण वर्मा 20 रुपया, अमित वर्मा 20 रुपया, हाँ, अविनाश वर्मा 20 रुपया, रौनक वर्मा 20 रुपया, अरुण बाई वर्मा 20 रुपया, सभी, हाँ, सभी परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में हरि को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राम ओला नाम रहा, तेला कहे लगे, बेटा, आज ले तोर नाम तुलसीदास हे। अब अभी पक्का साधु नइ बने हस, जब तक तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के नइ लानबे, तब तक पक्का साधु नइ बन। त मैं तो दाई ददा ल नइ जानंव महाराज, अब दाई ददा ल नइ जाने त गाँव कइसे जानंव? कथे, हमन बतात हन। तोर पिताजी के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी, वो परम धाम चल दे हे। चित्रकूट जिला म राजापुर नाम के गांव हे, वो गांव ले तो मांग के लानबे। कथे, का होही गुरुजी? धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ तुलसीदास अयोध्यापुरी भिक्षा मांगत मांगत राजापुर गांव चले आय लग गे। भिक्षा दे तोरी माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भिक्षा भ्रमण करत आथे, ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना, अउ पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नइ जाना हे दादा। सुदामा चरित्र भागवत में सुने हो नी? कर्मकांडी ब्राह्मण सुदामा जी पांच घर ल मांगे, छठवां घर नइ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिल गे तेला खा, नहीं तो लंघन सूत जाएगा। तब ओला भगवान तीन लोक के संपदा ल दे बर तैयार हो। मन में लालच रहिथे आदमी विकास थोड़े करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में शांति रहे, अउ मन में शांति रहिथे त आगे चल के विकास होथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले ना, बाद में फोड़ डारहूं तुंहर फटाका ला। आरती के बाद फोड़ डारबे। कतक फटाका फोड़हू? बड़ा विचित्र हे। कथा वथा चलत हे, तुही मन घर वाला मन गड़बड़ करहू। घरे वाला होही का थोड़े, अउ दूसरा अपन साथ में थोड़े फोड़त रहे। अब अभी तो फटाका ल बंद कर दे, बंद होही तहन मन माने फोड़हू। अभी कथा ला चलन दव जी। जे आयोजन ला रखे हो, तेकर बर कम से कम ध्यान दो, है नहीं? तुमन अंते तंते ध्यान दे रहे हो। कथा वाला ओतकी जुवार, ले आरती करो, करो। मैं नहीं रहूं का, कथे, हम तो ठेका ले। ते कहाँ कहाँ जाय रहे थे? अब देखो, वो की ध्यान होता है। ध्यान कथा में रखा देते हो, आयोजन करे हो, कम से कम बंद करो फटाका, नहीं फोड़ना होही ते मन आरती के बाद फोड़त रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके ध्यान ओती भटक गे, धांय धांय फूटत ओती देखत। त फटाका फोड़े बर मंच लगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ध्यान से प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देख, ये फटाका फूटी चमक के सुते जात बेचारा। वो सुनत नहीं पर। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, इसे कर दे। ध्यान ल कथा में राखव दाई हो, कलयुग ये हा, अउ कथा जल्दी नहीं बंधे। नाचत देखत में आदमी जल्दी डर जाही, जादा होही भदा भद, दे दना दन, दो दो घर भाग। अब ये में ये मुक्ति वाला चीज है ना, मन एक तो लगे नहीं जल्दी। सुनत सुनत में मन हल्ला खेतला, अउ तेमे अउ पारत हम पंचायत अउ। कइसे? अइसन मत करव दादा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा, मन आनंद हो। है नी? राधे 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 श्याम मेरे राधे। राधे राधे राधे। अब कई झन बजाए नहीं बने, कई झन तेज चलथे, तेज चलथे। अरे चुपे रहे, कइसे बने? एला बजाओ, एला उड़ाओ। काकरो घर वाला के नाम राधे हो, अब तो कान नहीं बजो दई हो, भगवान के नाम। सब ला ताली बजा दे। राधे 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 श्याम मेरे राधे। राधे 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 श्याम मेरे राधे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास भिक्षा भ्रमण करत करत आथे, त कोई भी आथे अतिथि ना, त बिल्कुल ओला कुछ न कुछ दे दे, तो डेरोठी मांगे थे। काबर? मांगे ला हे तब ते देख ले खर, तब तोर घर मांगे ला। अपन प्रभाव समझव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई तोर घर में आके मांगे ना, त भगवान तोर बनाए हे उसने। ते दूसरा ल दे सकथा, तब तोर घर मांगे ला। तोर स्थिति अच्छा नहीं रहती दे के, त कोनो मांगतिन तोला। अपन आप में गर्व करव, हे भगवान, कम से कम ते मोला दू पैसा दे के लइक बना दे। अपन दान के धर्म निभाव, वो गलती करही, दान में दुरुपयोग करही नहीं, त वो सुइया पर के मरही, वो मैं बता देथंव। ते दान करत हस, तेकर पुण्य तोला मिलही। देखव, ये दान दक्षिणा में कभी कमी मत करे करो, कोई भी आता। ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे। कइसे? भगवान असन ला दान देतिस राजा बलि ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन उसने माता रहिस गा, बड़ चिड़चिड़ही। गौंटनिन, अउ लिपत रहय वो कोतरा में, सूती चेंदरा, भद भद ले गोबर ल घोरे रहय, अउ लिपत हे, ओतकी जुवार एक झन साधु आगे, सिद्ध पुरुष हे, त गा, भिक्षा दे तोरी माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। सितारा बाजत हे गा। चेंको रेंको कहि कहि गा। भिक्षाम देहि मातरम। ये लिपत रहय ते कथे, जे पाथे ते आ। तोर ददा भर दे हे तो। वो लिपत रहय गौंटनिन, देख, भगवान ओला दे हे ना अन्न धन। अउ महात्मा सिद्ध पुरुष हे के चिकारा बाबा वाला। चेंको रेंको। हे नहीं, भिक्षाम देहि मातरम कथे, तोर ददा भर दे हे। जवान जवान जांगर बोहे रथो, जे पाथे ते मांगे रथो। अउ फेर किहिस गा, भिक्षाम देहि मातरम, किहिस त ए दे तोर ददा दे हे। अउ कोतरा में लिपत रहय तेमे फेंक के मारिस गा, फेंक के मारिस ते साधु छाती में चटक गे। वो तो गोबर के कोतरा हे, सूती चेंदरा, हाथ में चटक गे, साधु रब ले धरिस ओला, बात हे। कृपा हे भगवान के। आन दिन दान में मोला कोनो धन दे दे, कोनो पइसा दे, कोनो दाल चावल दे, हे नहीं, कोनो अउ वस्त्र दे दे। आज कृपा हे भगवान, आज ये चिरहा पोता मिले मोला। हाँ, कहे लगे, बेटी, आज दान में ते मोला पोता दे, जाई दिन के आते तोर घर में पोता आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान में पोता दे हस, ई दिन के आते पोता ही मोर आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम हवे? ये पोता हे कहि दिस गा। ये गारी देवइया सिट ले होगे। वो पोता ल धरिस चेंदरा ला, अउ साधु चल दिस गंगा जी धोइस ओला। वो तो सूती चेंदरा हे, गोबर धोवा गे, अब एक ठन धागा ल निकाल के ओला सुखो दिस, धागा ल निकालिस अउ बत्ती बनाइस ओला। अउ बत्ती बना भगवान के मंदिर में जोत जला दिस भगवान। आन दिन भोजन मिले, दाल चावल मिले, तेला तोला भोग लगा। आज दान में चेंदरा मिले, त चेंदरा के उपयोग हो जाय। अब मैं कहेंव पोता मिले हे दान में कहि, त पोता मिल जाय कहिके, त जोत ल जलात हंव प्रभु, ओकर घर में पोता दे देबे कहिके, ओ जोत जला दिस ओ चेंदरा के। कोन ह? साधु। जोत से जोत जला के चलो, मानस की गंगा बहा के चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। ये देख, वो जोत ला जला दिस, चेंदरा काम आगे, देखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर बर का हे, चेंदरा हे, गोबर ला बोरन अउ लीप दे, लेकिन साधु कर का बन गे, वहाँ जोत बन गे, अउ जोत जले सब निवेदन करिस, प्रभु, मैं कहे हंव के ओला पोता मिल जाय कहिके, ये जोत ला जलात हंव। देख, वो चेंदरा घलो कइसे जगह पहुंच गे, त संगत लग जथे नहीं, त खराब चीज हे घलो अच्छा चीज में लग जथे बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चेंदरा घर वाला बर बेकार रहिसे, गोबर ल पोते, लीपे के चेंदरा फेंक दे रहे। अब देख, अउ साधु ल दे दिस त उही चेंदरा जोत बन गे, जोत जल गे भगवान के, हे नहीं? हाँ, आसन में पहुंच गे, नानमुन बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर बीतिस तब तो साधु पहुंचिस गा, चेंको रेंको। हाँ, हाँ। भिक्षाम देहि मातरम, साधु देखिस तब तो डोकरी शरण में गिर गे, बबा, तोला मैं वहाँ कोतरा में फेंक के मार दे रहेंव, तभो ते क्रोध नी होय, गुस्सा नी होय। अब मोला कहे जा तोर घर पोता हे कहिके, सही मोर घर नाती नतरा गे, ये दे तोर आशीर्वाद। कहे लगे, बेटी, मोर आशीर्वाद नी होय, भगवान के आशीर्वाद। ते दान में दे रहे ना, वो दान में दे रहे ते चेंदरा में गंगा जी धोय। अब एक ठन धागा निकाल के ओला बत्ती बना भगवान के मंदिर में जोत जला दे, तब तोर घर में प्रकाश दिया बरइया आय। ते भगवान के धन्यवाद कर, मोर धन्यवाद मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, देखव, शरण में रहे भगवान के ना, तब कुछ न कुछ ओहा, हाँ, तो दिमाग देते रही, सद्बुद्धि प्रदान करते रही, अउ लाइन में लगे रहे, तब मिलही जी, ते लाइने में नहीं हे, त काला मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चाहे दुख हो, चाहे सुख हो, भगवान के लाइन में रहो। तुलसीदास महाराज उही नगर में पहुंच गे, भिक्षाम देहि माता राम। कोन गांव रथो महाराज? अइसे तो हाँ, अब्बड़ धुर ले आत हंव दाई, लेकिन संत महात्मा मन बताय हे, इही राजापुर गांव ह मोर जन्म स्थान हे कहि। काकर घर के लइका हो? कथे, हमर पिताजी के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी माता, दोनों परम धाम भाई, ये 12 महीना में जनम धरिस तिही लइका हे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गाँव के लइका हे या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के लइका हे कहि जानिन त सियान मन कथे, महाराज, अउ ते कहाँ जात रहे? तोर तो इहाँ पैतृक संपत्ति हे, तोर कुटिया ल हमन बना देथन, उहिचे रबे, अउ उहिचे मांगबे खाबे, कथा भागवत पढ़बे। कथे, का होही बाबा, ये तो मोर जन्म स्थान हे। कुटिया ल बना दिन गाँव सियान। तब मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे। हाँ, ओला बता दे, राम आएंगे कहाथे कर। ओंघाथे का कथो? हाँ? एक पतरी रैनी भैरी राय राधा, एक पतरी रैनी भैरी राय राधा, देवी। बड़ जुआन के सुरू करे। आगा, बड़े ओ डड़ैया मोर बड़े अंग्रेजी, मन भैया। अब समझिस का? मोरे तहारो हाथ कइसे लागथे बहिनी के। तागा, एही, गौरा सूते मोर गौरी सूते ओ। सुतव झन कदर जागना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास बर कुटिया बना दी, तुलसीदास दीक्षा भ्रमण करे अउ रात में राम कथा सुनाय गा। सज्ञान अवस्था हो गे, गांव मन कथे, अब ये ब्राह्मण ला जान नइ देन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन, इहिचे राखबो एला। तुलसीदास ला नइ बताइस, यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे, ब्राह्मणी माता। एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही माता कर जाके कहे लगे, दाई, हमर गांव ब्राह्मण रिहिस तेला जानत हव। कइसे नइ जानहूं बाबा, ओकरे बेटा वेद के प्रवक्ता बन के आ गे अयोध्यापुरी में। ओकरे बर तोर बेटी मांगे ला आए हन किहिस नी। गांव सियान मन ला देख के कहे लगे, बाबा हो, मोर घर बर बिहाव करे ताकत नइ हे। सियान मन कथे, हमन दोनों डहर के चूल्हा फूंकबो, ओकरो कोनो नइ। कइसे? दोनों डहर ले हमन संभालबो। कतका धर्मात्मा पहिली के मन, अब तो भाई ला भाई नइ पूछत। ओकर संग मोर नइ बने यार, ओकर में मैं नइ जांव, न ओला बलांव नहीं। समाज के मन कही तभो नइ माने, अइसने अइसने मूर्ख हे, बतात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते मरबे नहीं दाई त तोर माटी नइ देंव कथे या। वो बेटा हे वो ह, अइसनो बेटा देखत हन हमन, दुनिया घुमात हे। ते बड़े कर हस ना, हाँ, मोर घर नइ आस ना, हाँ, त ते मरबे त महूं नइ जांव, माटी दे नइ जांव। या। उही माता तोला प्राण ला सोच के पैदा करिस, अउ उही बेटा कहाथे तोला माटी नइ देंव, झन देना, कतको बेटा हो जाय। ते अंगेल जनम ले ते बेटा नमक हराम हो गे, तब दूसरा बेटा धर्म बेटा हे कतको। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जटायु मर गे त ओकर बेटा नइ रिहिस त राम जी संस्कार करिस नहीं। कइसे? आदमी कोन जनी का समझ जाथे, मैं नइ जाहूं त ओकर कामे नइ बने। ये ध्यान आना, भगवान सबके काम ल बनइया हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र का काम के जे माता पिता के सेवा नइ कर सके। आजकल बड़ा गड़बड़ हो गे हे, अउ स्थिति बिगड़त हे। कथा जरूर हमन सुनथन, लेकिन अनुसरण नइ करत हन। श्रवण कुमार अपन दाई ददा ल कांवर में बइठार के लेगे। कइसे? आजकल टूरा मन ह मोटरसाइकिल में बइठार के नइ लेगे, डोकरी शर्माथे। अइसनो बेटा देखत हंव। दाई कहाथे रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया ले घूम। अउ कर पाई कहां? वहां से आएंगे कहिके, फेर शुरू करत हे डहर। कोन जनी वो फटाका वाला जीव, वो उहीच में हे का ते परान हो। अइसे कर कर, वो थामदार हे, जा वहां खार में चल दे, कर, तुम्हार बढ़ोना हो, तो अइसे लाग रहा है। प्रेम से हो दुर्गा मैया की जय। हे नहीं? ता बाई आथे तहन दई ल भुला देथे आज। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ। दई कहत रात दिन खांसत तो बेटा, कते ते रात भर में मर जाबे हो, अउ बाई कहन चल ना जी, अ तरिया से यहाँ चल बैठ, रींग टूटे कहीं टूटे। हाँ, दई मर जाए, मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन। दई ददा मन चाहा बर तरसत हे, अउ बेटा बहू मन खोली में खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बेटी बेटा करा के कहीं रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकता। अउ उसने बेटा मन, वो अच्छी चीकी बांध के डोंगरगढ़ जा, चलो बुलावा आया है, माता खा उड़न खटोला में झपाबे मर जाओ। कइसे? 9 महीना तोर कोख में रख, अपन प्राण ल सौंप के पैदा करी, अपन नी खा के खवाई पियई, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आए ते दुर्गा देख होबे, वो बेटा उठ रे, उठ हट जा कर। तागा, पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती नहीं देखे हो? ये दिसंबर में होइया हे। सब अइसे हाथ ला टांग देथे, वहाँ चार झन खड़े हो जाथे। अभी काकरो ऊपर थोरे कोनो खड़े होए हे। कम से कम एको कनी हाथ ला टांगव, सब ला ताली बजाना। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, हाँ, हे नहीं? रत्नावली अउ तुलसीदास के शनिचर के तेल, इतवार के मैं सोमवार के बराबर। अउ सियान मन आगे गा, तुलसीदास ल कथे, "बाबू, हमन तोर बर बिहाव तय कर दे हन, दिन तिथि धर दे हन।" का होही बाबा, तुही मन ल माता पिता समझ के ये गांव निवास करे हन। देख, दुल्ही ल दूल्हा नहीं देखे हे, न दूल्हा ला दुल्ही नहीं देखे हे। पहिली अइसने होय, सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय। वो दुल्ही नहीं देखे रहा, ये दूल्हा डौका मेछर्रा हे, धुन बड़वा हे। चार प्रकार के मेछा होथे, अइसे एक ठन जीवारी छाप, अइसे। पहिली डोकरा मन उसने राखे, अउ थलकुलिया में चाहा पिए गा। अउ थलकुलिया में पिए तब, हे नहीं, आधा बाँच जाय चाहा ते घर वाले पे, "ये दो, पी दे," कथे, "टार, तो लरबटाए की हो तमाशा करा था।" तो मेछा बूड़े हे, तेल काला पी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कोकलेन छाप ऊपर धार चढ़, एक ठन मेछा घड़ी कांटा से नहीं, से घड़ी कांटा बता दी, 11 बजे हे, कइसे कर दी? कइसे? हे नहीं? एक ठन नाकपुर से कानपुर तक जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन पहिली पसंद करे, तीन जीवन बिता दे बाबा। अब आजकल के टूरा मन, जा रे, चंदैनी छोकरी देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कर। अउ टूरा टूरा देख, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस, लीजिए चाय का, जोरदार है। काम बूता नहीं सकता। अइसे सियान मन हर चीज ल परखथे, रेंगही त बहू पाँव देखही, पाँव बने दंदा ले माढ़े, खड़ऊ को से कोंडा झन पड़े पाँव। बहू के न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखथे, कबे वो तोला देखथे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे जी। हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास अउ रत्नावली दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के माइक, सम्मार के बरात, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बीच चक बीच बगा। गाँव भर के पुलिस बाँची, बाँच के का बाजा, कहाँ बाजा चाहे रे? अच्छा, अच्छा, जाओ चंदैनी की, इहाँ हे बाजा। कइसने वाला हे? लड़न के झरन वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निसान, मोहरी, दमऊ, गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, ये दे अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला दिखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, ये नंदा गे, तेकरे सेती ये दे, ये मोहरी का कहाथे, सोरो जाते सार सोहारी खाहूं कहा। आजकल सुन दारी से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत, वहाँ तो मसीह दे जाते तो कहा, जाते सार सोहारी दे दी। आजकल सुन दारी से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत हे। जब भे दिही, तब भे खाओ, जब भे दिही, तब भे खाओ। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुँहर गाँव में इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नहीं बाँचे। आजकल सुन दारी से निसान हे गा, त निसान हे जी लेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बाँध देबे लो, ओ रेंगत हे अइसे ही। मोला कचटूटी हो गे। 10 किलो के खाई पूरा काला बरोबर नहीं। वो निसान कथे, अरे, हमो बाप के बेटा कोई कमी नहीं। तब निसान का कहाथे? गोंद गोंद के खाबो कहा। तान तान के मारथे नहीं निसनिया। गोंद गोंद के खाबो कहे। अउ कज जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजे ने नहीं समझ जाते थे, बकला उधर के। त जोर से मारबे त पिराही जी, पिराथे। वो निसान अउ रोथे कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कहे वो निसान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा छोड़ दिही अउ कोहनी मढ़ा दिही। अइसे। हे नहीं? हाँ, चुप, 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 चुप। हाँ, हाँ। हाँ, भैया जी, कौन से तरफ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल सुन दारी से टिमटिमी, दमऊ का, अब्बड़ डिंगरा, बोला बजाने वाला तब डिंगरा। नहीं दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान लगही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, बछत्था जवान बांधे, कतका बड़, अतकी बड़। वो कहा करथे कइसे? वो सुन करथे दमऊ वाला। अरे खनऊ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, तीन घाम देख के मड़वा में चढ़ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ले जी में राख दे, अउ दमऊ छुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर ले जाही। अतका सुन दारी से, ये गोला लगा, ये दे।